प्रभु के धन्यवाद हो कि आज परमेश्वर पिता हमरे सब मन के हिया पहुँचा है, ओकर स्तुति कर लगिन और ओकर महिमा करे के लगिन। आज हमरे मन एकत्रित है, बहुत सारे भाई बहन भी पहुँचे के नहीं पाई रहे, मगर ईश्वर रौरी के मुख्य हमरे सब मन के पहुँचा है, इसलिए प्रभु के धन्यवाद करो। रिवाइवल आज के इस दुनिया में, आज के स्थिति पर आदमी ईश्वर के खोजवाए, कोई प्रभु के पासे आवाए कहीं करके सोच ले मुश्किल है। हालेलुया। आज आदमी के खोज, ईश्वर के खोज बहुत ही कम आदमी है, बहुत ही अल्प आदमी है जो ईश्वर के तलाश करें, परमेश्वर पिता के खोजे ना। प्रिय भाई बहन, आज सबसे ज़्यादा सबसे संसार, प्रिय भाई बहन, इस संसार के मोह माया के, इस संसार के चीजों के प्रति सबसे ज्यादा इंटरेस्टेड मनुष्य है, ईश्वर के प्रति नहीं। हालेलुया। हालेलुया। आज एक वीडियो देखत रहो और सत्य भी के बाइबल में उल्लेखित करल जा है और एक पास्टर भी कहत रहे कि आज मनुष्य के मन के जो है कि शैतान काम करत है और मन के भटकाए देते, ईश्वर के मार्ग से भटकाए देते। प्रिय भाई बहन, मनुष्य इस दुनिया के बटे सबसे ज्यादा ध्यान देते खन। हालेलुया। इस पवित्र बाइबल के बटे नहीं, ईश्वर के कही हुए बातों के बटे नहीं, ईश्वर के वचन के बटे नहीं, परमेश्वर के राज्य के बटे नहीं। जब जब इस संसार अंत हो जाते, संसार विनष्ट हो जाते, यीशु ख्रीस्त जो वादा कर रहे से 2025 साल पहले अपनी चेला मन के और अपनी प्रत्येक विश्वासी भाई बहन मन के और उनकर विश्वास करने वालों के कि तोहरे मन तैयार रहबा और मैं तोहरे के लेके आबो। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, उस सारे विषय, उस सारी चीज आई सारा दुनिया में जबकि हो जाते, प्रभु के रावे के समय निकट है। जो जो चिन्ह प्रभु यीशु ख्रीस्त कही रहे, उस सारे चिन्ह हमरे मन देखे के पड़ा थी। जब जब इस तरह घटना घटते, उतना ही आदमी के विश्वास भी दुर्बल होते जाते और पाप के बटे सबसे ज्यादा इंटरेस्टेड होते जाते हैं, बुराई के बटे ज्यादा मन लगाते हैं। हालेलुया। प्रिय भाई बहन, मैं ई बन जाबो, मैं इस काम के कर लेबो, मैं इतनी ऊंचा हुई जाबो, मैं इतनी बड़ा हुई जाबो, मैं इतनी श्रेष्ठ हुई जाबो, हमरे मन इतना अच्छा हुई जाओ। कई सारे कहानी, कई सारे बात इंसान के जीवन जो है कि परमेश्वर से दूर करा थे और ईश्वर के आगमन के लगे तैयार न के, बल्कि बाइबल कहेल कि आई जो वो सीजन है, आई जो वो समय है कि आई जो वक्त है कि अपने आप के हमरे के तैयार करे। हालेलुया। क्योंकि पवित्र प्रभु, प्रिय भाई बहन, अपन राज्य में लेगे के लगिन हमरे के आवाज है। प्रिय भाई बहन, इस हालत में आज हमरे के तैयार होए जरूरी है, रेडी होए दरकार है। प्रार्थना में मन लगाए कहे, पाप से दूर करे कहे, ईश्वर के महिमा में भैर के जीवन व्यतीत करे कहे, अधर्म और गुनाहों से दूर रहे कहे। हमर इस समय ध्यान होना चाहिए कि प्रिय भाई बहन, हमरे मन किस तरह प्रभु के आवाज आवी, जब ईश्वर के तुरी बाजी तब मोए प्रभु के राज्य में पहुंचबो, उठबो किस प्रकार, इस सोच हमारे जीवन में सबसे बड़ा जरूरी है। हालेलुया। हालेलुया। लेकिन मैं प्रिय भाई बहन में कहे चाहूँ ना कि इससे मनुष्य हटते जाते हैं। आज रौरे मन सचमुच में प्रभु के तलाश करने वाले, ईश्वर के खोज करने वाले, परमेश्वर के अनुसंधान करने वाले है कि जिससे कि आज यहाँ पहुंचे। हालेलुया। प्रिय भाई बहन, पिछले संडे बहुत इंपॉर्टेंट बात परमेश्वर मोर द्वारा उत्पन्न करला हमारे प्रत्येक भाई बहन मन के माध्यम से और यूट्यूब में आज भी वो चला थे और घर जाए करके अपने देखे पर अब बहुत इंपॉर्टेंट मैसेज परमेश्वर और मन के लगिन, प्रत्येक मन के लगिन प्रभु दी है। हालेलुया। हालेलुया। कि मोर प्रिय भाई बहन, आज संसार में जो जो सारी घटना घटा थे, जिस प्रकार के परिस्थिति होते कि प्रिय भाई बहन, मनुष्य आज हमारे प्रभु के इलागिन तलाश नहीं करा थी कि वो सिर्फ चंगा करने वाला है। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, इलागिन हमरे मन ईश्वर के पीछे नहीं आही कि वो हमारे परिवार के सुरक्षित रखी। हालेलुया। हालेलुया। ईश्वर के पीछे हमरे इलागिन नहीं आही कि प्रिय भाई बहन, कोई डाइन वैद ओझा मती के शक्ति से हमरे के रक्षा करी। हालेलुया। हमरे इलागिन ईश्वर के नहीं माना थी प्रिय भाई बहन कि मनुष्य जब पूछमा रौरे के मन पूछी कि यीशु के प्रभु कह के क्यों पुकार करबो, मैं क्यों के मानबो। हालेलुया। दुनिया में तो दुनिया भर के रास्ता है, फिर यीशु ख्रीस्त के ही क्यों मैं ईश्वर कह के पालन करबो। हालेलुया। मन उत्पन्न होए। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, केवल हमारे मन रोग से आजाद करे के लगिन हमारे यीशु मसीह के पीछे नहीं आई। प्रिय भाई बहन, यीशु मसीह हमारे घर परिवार के रक्षा करे से लगिन हमरे आई, या तो अगर वचन सुने का अच्छा लगे से लगिन हमारे प्रभु के पास नहीं आई, बल्कि प्रिय भाई बहन, वो सत्य ईश्वर है के। वो परमेश्वर है के इस पृथ्वी के सृष्टि करता है के से लगिन हमरे मन ओकर पासे आई। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, किसी एक मैं देख उस दिन भी बताया हूँ, आज भी काटिगन के बताए चाहो ना। प्रिय भाई बहन, एक क्रिश्चियन आदमी न्यूज वाला जा है और उस लड़का के पूछा थे और आज तो एक ठो माने झूठा अपप्रचार होथे क्रिश्चियन मन के विरोध में और देखा थी कि पैसा दे के धर्म परिवर्तन करवाए ना और चाउर then और बोरा बोरा चाउर पहुंचा then महीना महीना कि पैसा then महीना महीना। इस सारे बातें आज सारा इंडिया में चारों बटे वो प्रचार होते कि क्रिश्चियन बनले पैसा मिले, पैसा then Christian missionary मन, पास्टर मन, फादर मन पैसा then से लगे आदमी मन मिशन होता है। ये जो झूठा प्रचार जो है कि हर एक के दिल में, दिमाग में लग के रही है। हालेलुया। हालेलुया। तो वो आदमी के क्रिश्चियन आदमी है कि घर में आए तो के न्यूज वाला जाके पूछेला तो के रोटी दे। वो आदमी के हाँ then, रोटी दे, हर महीना दे। कि हर दे? नहीं, हमारे फादर दे, प्रचार दे, सब महीना दे। कितना पैसा दे कि नहीं दे? नहीं, पैसा तो नहीं दे, खाली रोटी दे। वो भी आदमी जो आंसर देने वाला और ये जो रिपोर्टर ये उगला के चक्कर में आए, कही देता कि पैसा then, हर महीना पास्टर मन हमारे घर में एक गेडी गेडी पैसा लाइन then और काम धाम हमरे नहीं करा थी, चास बास नहीं करा थी, वही मन देता है, वही में चिया थी और यीशु प्रभु हालेलुया धन्यवाद करा थी। बस यही सुने के चाहते रिपोर्टर और उस आदमी भी उतना चालाक न खे, उतना बुद्धि भी न खे। हालेलुया। तो रोटी then, कितना देता है? सबको देता है परिवार? नहीं, सबको नहीं देता है। कितना रोटी देता है? इतना छोटा छोटा रोटी देता है, इतना छोटा छोटा, इतना छोटा छोटा। ये क्या होता है? नहीं, पाप क्षमा के लिए रोटी देता है। अच्छा, पाप क्षमा, तुम पाप किया है? क्या पाप किया है? रिपोर्टर पूछा थे और अपने तो बड़े धर्मी है के सोचा थे। बाइबल कहल जो अपने आप के धर्मी समझेला वो झूठा है के बाइबल कहल। हालेलुया। हालेलुया। संसार में कोई व्यक्ति नहीं जो पाप ना किया हो। हालेलुया। और प्रभु भोज के विषय में कहा थे वो नम्र आदमी, भला आदमी, अच्छा सोच वाला है कि वो भले गरीब है, अनपढ़ है, गंवार है, जो भी है, लेकिन उनकर मन दिल सीधा साफ है। लेकिन ये जो पूछने वाला कर मन में कुड़कुड़ाहट है, उकर अंदर बेर भावना है, वो और कुछ सुने के चाहते, लेकिन वो बेचारा जो अनपढ़ है, गंवार है, चाहे कि अब भुकुआ भी है, जो भी है, वो सब सीधा मन से जो सच सच बताते। हालेलुया। कि हमरे के प्रभु भोज जो प्रिय भाई बहन हमरे के मिले चर्च में उके वो बेचारा बताते, लेकिन ये रिपोर्टर कहा थे रोटी देनी बाबा, हर महीना लाइन लाइन के गेटी इतना इतना ब्रेड then की का और वही में मन चला था जिया था, उस सुने के चाहत, लेकिन ओरिजिनली उना लगे। हालेलुया। वो सब उगलक चाहत है और वो भी बता के नहीं पा रहा थे। हालेलुया। क्योंकि वो जाने के नहीं पा रहे, लेकिन वहाँ लिखल रहे, वो जो जे भी उस रील्स के छोड़ रहे, वहाँ लिखल रहे कि हर प्रभु का दास दासी बन के मैं आज रिक्वेस्ट करो ना कि शिक्षा देवा आदमी मन के, ताकि रिपोर्टर सामने की कोई आदमी सामने भी जवाब देख पर मैं। हालेलुया। उस तरह हमें कोई नहीं जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, उसी प्रकार वो आदमी रोटी then, पाप क्षमा लगिन then, इस प्रकार उल्टा पुल्टा कहा थे, लेकिन भी वो सच्चाई तो यही है कि पैसा हमरे के नहीं मिलेला। हालेलुया। हमरे के प्रभु के पाही। हालेलुया। और उस सृष्टिकर्ता परमेश्वर के पाही, उस सृष्टिकर्ता परमेश्वर है के वह लगिन हमरे आविल, वो हमरे के चंगा करे ना करे, वो हमरे के खाना दे रहे ना दे। हालेलुया। हमार भर परिवार को सुरक्षा रखे चाहे ना रखे। प्रिय भाई बहन, कई घरों में मैं जाहो, कई परिवारों में जाहो, ओमन के इकलौता बेटा मर जा है, कि कार इकलौती बेटी मर चुकी है, कि कर ना जाने कितनी सारी घटना हुई है। मैं मन के घर में जाओ ना और उमन कि भाई बहन तब भी मुके वही प्रार्थना करवाए ना। हालेलुया। कि प्रभु से प्रार्थना करो कर दुआ कि मोर हमारे परिवार में सुख रहा, शांति रहा। लेकिन कोई भी आदमी नहीं कहे मोर बेटी के प्रभु ले गेलक, मोर बेटा के प्रभु ले गेलक, ऐसे मैं ईश्वर के छोड़ा थो, कभी नहीं कहे। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, उस सृष्टि करता है कि इस पृथ्वी के सृष्टि करता है कि इस दुनिया के बनाने हरा परमेश्वर है के वह लगिन हमरे ओकर उपासना करीला, वह लगिन हमरे के परमेश्वर के पास आवे जरूरी होएला। ई नहीं कि चंगाई देल कही करके, ई नहीं कि मुर्दा के जिंदा करेल कही के, ई नहीं कि हमारे परिवार के प्रोटेक्शन करी कही करके। प्रिय भाई बहन, दुख सुख तो सब पे आते जाते रही। रावरे प्रार्थना करा कि ना करा, रावरे के घर में घटी कमी होना ही। हालेलुया। हालेलुया। इस संसार के रीति रिवाज है के, इस संसार के हैबिट है कि जब तक हमरे स्वर्ग राज्य में नहीं जाती, इस संसार में जब तक ही दुख रही, तकलीफ रही, पीड़ा रही, समस्या रही, दर्द रही, विपत्ति रही, संकट बन रही। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज पॉकेट में बहुत सारे पैसा है, कल नहीं रही, प्रार्थना करने के बावजूद भी। लेकिन हमरे मन ई लगिन प्रभु के पासे नहीं आई। वो ईश्वर है के, वो परमेश्वर है के, यीशु ख्रीस्त से लगिन हमरे ऊपर पासे आई। हालेलुया। हालेलुया। ये भाई बहन, और जरूर यूट्यूब में इस विषय में देखा और बहुत वायरल जाते, बहुत अच्छा आदमी देखा था और बहुत खुशी हुआ था इस मैसेज के गिलक संडे के। हालेलुया। हालेलुया। और निश्चय सर्च करब और देखा यूट्यूब में बहुत अच्छा से और प्रभु मोर द्वारा परमेश्वर अपन बात के बता है, मनुष्य के बता है, शिक्षा दे और एक भी जाने के जरूरी है। कल का कहवा का ले विनती करिस आ, मैं बीमारी से ठीक हो गया, खाली विनती जाऊंगा ताकि और बीमारी नहीं हो। ई स्वार्थ हो गया आदमी। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, कुछ दे देले प्रभु के पीछे चल आला तो और कोई कुछ दे देला उकर बटे चल गई। हालेलुया। लेकिन हमरे उस लगिन नहीं, बल्कि ईश्वर है के उगो परमेश्वर की सृष्टिकर्ता के हमरे पाही से लगिन हमर कर्तव्य बनेला हमर सृष्टिकर्ता का आराधना करे, ईश्वर की स्तुति करे। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज दुनिया उलट पलट हुई जाए, आज संसार उलट पलट हुई जाए। बाइबल कहे कि अंत के दिनों में ऐसे नहीं हुई, आदमी ढीठ बन जवाए, कठोर बन जवाए, आदमी निंदा करने वाला बन जवाए, चुगलीखोर बन जवाए। हालेलुया। हालेलुया। राउरे के विरोधी, मोर विरोधी, सबकर विरोधी, संसार के आदमी सब बदल जमाए, राउरे के बेटा बेटी बदल जाई, राउरे के बेटा के प्रेम राउरे पावे नहीं परब, राउरे के बेटी के प्रेम स्नेह पावे नहीं परब। हालेलुया। हालेलुया। भाई भाई में युद्ध चली, लड़ाई चला थे, देखा थे हमरे मन अड़ोस पड़ोस में लड़ाई चला थे। हमरे बीमार रही, कोई आदमी एक बार पूछे कि नहीं देखा था। लेकिन प्रिय भाई, जब आनंद हुआ तो हमारे विरोध में बात करने वाले बहुत हो गए। बाइबल कहल अंत के दिनों में आदमी ऐसने हुई जमाए, पूरा एक अलग प्रकार के आदमी, एक डेंजर आदमी। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहल अधर्म बढ़ी, पाप मन बढ़ी, मर्डर बढ़ी, हत्या बढ़ी, रेप बलात्कार बढ़ी, चोरी डकैती बढ़ी, छिनताई बढ़ी। प्रिय भाई बहन, नाना प्रकार के पाप, दुनिया भर के पाप जो रावरे में कभी सोच नहीं रहा, ओसन ओसन अपराध, ओसन ओसन गुनाह, ओसन ओसन अधर्म इस पृथ्वी में बढ़ी। हालेलुया। हालेलुया। तब बाइबल कहेला बहुत आदमी ईश्वर से पीछे हट जाए। हालेलुया। हालेलुया। बहुत आदमी परमेश्वर के साथ छोड़ के भाग जमाए। प्रिय भाई बहन, आज जो दुनिया में घाटे शुरू हुई है, आज रावरे हिया प्रभु के पास से आ ही। प्रिय भाई बहन, परमेश्वर कहेला जब अधर्म में बढ़ी, यीशु के आवे के समय जितना पसे पसे आवी, बहुत आदमी ईश्वर के त्याग करवाए, ईश्वर के छोड़वाए। हालेलुया। ईश्वर के त्याग करके प्रिय भाई बहन अपनी अपनी जीवन में भाग जमाए कही के बाइबल कहा थे। हमरे देखा प्रिय भाई बहन, बाइबल खोलब जो भाई बहन मन लाइन बाइबल। हालेलुया। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 12 पद। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल कहल हिया परमेश्वर के वचन और मत्ती 24 अध्याय के 12 पद में इस प्रकार लिखल जाएला और वो सब कुछ ऐज घटा थे। रौरे के इस बाइबल के सारे वर्ड झूठा नहीं बल्कि सत्य होते जाते, रौरे के बताई चाहो ना मैं। हालेलुया। हालेलुया। पूरा होते प्रिय भाई बहन, सब कुछ क्लियर होते। आज रौरे के इस वचन कहे के मतलब कि सतर्क हुआ, रेडी हुआ, तैयार हुआ। प्रिय भाई बहन, बाइबल कहे 24 अध्याय, मत्ती 24 अध्याय के 12 पद कहेला। हाँ, पढ़ा। और अधर्म के बढ़ने से और अधर्म के बढ़ने से बहुतों का प्रेम ठंडा हो जाएगा। बहुतों का प्रेम ठंडा पड़ जाएगा। हालेलुया। हालेलुया। बहुतों का प्रेम जो है कि प्रियो, परमेश्वर कहल की ठंडा पड़ जाए। जो भी इंटरेस्ट में और आवा थे विनती में को कमजोर हुआ। हालेलुया। पिछले कई बार मैं इस वचन के प्रचार करा था कि रौरे जेकर ले प्रार्थना करा थी, उकर बदले के कोई नाम नहीं हुई से कर रौरे के मन दिल टूट जाए ईश्वर के प्रति। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, क्योंकि अधर्म में बढ़ा थे से लेकिन उस पाप के लड़े करे के लगे रौरे एकला मौजूद है। हालेलुया। हालेलुया। सच्चाई रास्ता में सिर्फ रौरे आई। गांव के सब आदमी अलग रास्ता जाए चाहत हैं, रौरे एक रास्ता जाए चाहते, यीशु के रास्ता। हालेलुया। उन्हें के जोर ज्यादा हुआ थे, रौरे के दबात हैं, रौरे के दिल हृदय मन खट्टा हुई, टूटी। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल कहेला अधर्म के बढ़ने से बहुतों का प्रेम ठंडा पड़ जाएगा। बहुत आदमी क्रिश्चियन के छोड़ करके भाग पाए, बहुत आदमी यीशु के छोड़ के भाग पाए, परमेश्वर के छोड़ के भाग पाए। हाले में गेलक सप्ताह, 1.5 सप्ताह होते, राजस्थान के घटना में बताए चाहो ना। हालेलुया। उस गांव में 30 साल से वन मिसान रहे, 30 साल से ईश्वर के ग्रहण कर रहे हैं। प्रिय भाई बहन, अपनी जगह भी दे रहे हैं, गिरजाघर बनाए रहे। 30 साल से वहाँ गिरजाघर बनल रहे और जे जगह दे रहे, वो आबा को वहाँ के पास्टर रहे, वहाँ के पादरी रहे। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, 30 साल से वहाँ बेनती चलत रहे। पूरा गांव के आदमी, 30 परिवार वहाँ प्रभु के आराधना, स्तुति, महिमा करत रहे। लेकिन ई 1.5-2 हफ्ता होते, उस गिरजा घर के दूसरा कलर मार के ओके मंदिर में बदल गए। हालेलुया। हालेलुया। उस आबा के न्यूज वाला जाके पूछा था, का ले तो ये तो मिसान हुई जाए रही सब, फिर से मन परिवर्तन कर दिले, नहीं आई गेले। हालेलुया। हालेलुया। उनको कहा थे, मैं हुने रह के नहीं चाहत हो, मैं कहीं नहीं आ जाऊं। और वहाँ मूर्ति रख करके पूजा, आराधना, स्तुति, महिमा मन चालू रही है। हालेलुया। हालेलुया। बाइबल कहेला, अधर्म में बढ़ने से बहुतों का प्रेम ठंडा पड़ जाएगा। मनुष्य पीछे हट जाए, मनुष्य ईश्वर के त्याग करके छुड़ छुड़ जाए। परमेश्वर के हर एक वचन पूरा होते। यीशु ख्रिस्त कहिए, जब जब मोर आवे के समय होई, ऐसन ऐसन घटना घटी। हालेलुया। हालेलुया। आदमी विश्वास में कमजोर हो गए, प्रार्थना करे बंद करवाए, उपवास करे बंद करवाए, बाइबल पढ़े बंद करवाए, ईश्वर के विश्वास करे बंद करवाए, संसारिक बातों के प्रति ज्यादा ध्यान करवाए, दुनिया के विषय में ज्यादा ध्यान करवाए, संसार के प्रति ज्यादा इंटरेस्टेड है। हालेलुया। प्रिय भाई बहन, उस पिता, उस परिवार 30 साल से यीशु के आराधना करने में उमन सोचा, कितनी वचन सुन है, कितनी शिक्षा पाए रहा है, कितना बार फास्टिंग रही रहा है, कितना ईश्वरीय दर्शन पाए रहा है, कितनी चिन्ह चमत्कार प्रभु मन के दिखाई रही, कितनी बड़ी बड़ी काम मन के द्वारा हुई रही, कितनी प्रकार के ईश्वर के सहायता कर रही। जिस तरह आइज रौरे के प्रति प्रभु के कृपा है, ईश्वर के कृपा रौरे के प्रति है, मोर प्रति, हमार सबकर प्रति प्रभु के दया है, उसी प्रकार वो परिवारों में भी, उस घरों में भी जो प्रचार काम करत रहे, उस आबा उकर जीवन में भी बड़े बड़े चमत्कार परमेश्वर कर रही। लेकिन आज कर दुनिया में, प्रिय भाई बहन, वो आदमी परमेश्वर, जीवित ईश्वर के छोड़ी करके वापस भाई गला। हालेलुया। हालेलुया। और ये बात, प्रिय भाई बहन, कोई अनजान नहीं रहे रौरे लगिन, मोर लगिन, क्योंकि ऐसे 2025 साल पहले, प्रिय भाई बहन, यीशु नसरी ये बात के लिख करके जाहे कि मैं जिस दिन आबो, जिस समय अविक वाला रहबो, इस सारे घटना मन घटी। हालेलुया। हालेलुया। आदमी ईश्वर से छोड़ के भागवाए, पाप में ज्यादा इंटरेस्टेड होए, ईश्वर से दूर भागवाए, परमेश्वर से दूर भागवाए, विश्वास से दूर भागवाए और ईश्वर, परमेश्वर के रास्ता से अलग जमाए और पाप कर करके अपने जीवन के खुशी मनावाए। हालेलुया। हालेलुया। और वो सब घटा थे। प्रिय भाई बहन, आज रौरे के सतर्क हो जरूरी है, हमरे के प्रभु में मजबूत हो जरूरी है। ये सब कुछ जब घटा थे, परमेश्वर कहे, तोरे तैयार हुआ, तोरे रेडी हुआ और पवित्र जिया और शुद्ध जिया और बिनती में चला और उपवास में चला और महिमा में चला और आराधना में चला। ईश्वर के पवित्र वचन कहेला, बल्कि तोरे रूझ ना हुआ, दुर्बल ना हुआ, कमजोर ना हुआ। हालेलुया। हालेलुया। परमेश्वर कहे, तोरे को दुर्बल, कमजोर ना हुआ। बाइबल कहला में रगा देखा, प्रकाशित वाक्य 2 अध्याय कर 4 पद में लिखल जाएगा। ईश्वर आज का कहेला आज के विश्वासी भाई बहन मन के लगे। हालेलुया। हालेलुया। आज प्रिय भाई बहन, अगर हमारे प्रार्थना विनती बंद करा थी, उपवास रखे बंद करा थी, आराधना जय का बंद करा थी, चर्च जय हमरे मन बंद करा थी, प्रभु के वचन सुने बंद करा थी, तो हमार विश्वास भी धीरे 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 कमजोर हुई और प्रिय भाई बहन, पाप हमारे जीवन में समय, अपराध हमारे जीवन में समय और परमेश्वर के हमरे के ठोकर मारे के पड़ी, लैत मारे के पड़ी। हालेलुया। हालेलुया। ईश्वर के बटे पीठी आए के पड़ी, ईश्वर से पीठी आए के हमरे मन के आगे बढ़े के पड़ी। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, ईश्वर के वचन के लाइन के हमरे के पार होए के पड़ी। उस परिवार उसी तरह डिसीजन ले गए, उस गांव के कुछ आदमी डिसीजन ले गए कि हमरे मन यीशु के छोड़ा और इसने होवी तोहरे मन ई सब कुछ होई के दुर्बल ना होवा। परमेश्वर के वचन कहेला हमरे के कि दुर्बल ना होवा, ई सब कुछ घटते जाई। हालेलुया। तोरे देखत रहो, तोहर गांव के बहुत सारे आदमी रहे जो विनती प्रार्थना करने वाला, आज के लरू मन नहीं करत है। हालेलुया। रौरे मन देख रहा कि बहुत सारे ओगुआ रहे रौरे के गांव में, लीडर रहे, चला विनती चला, आज प्रार्थना चला, आज हिया प्रोग्राम चला, कल हुआ वचन सुने चला, अगुवाई मन करत रहे, लेकिन आज मन और नहीं करत है। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस सारी बातों के देख के आदमी घबराई, इस सारी विषय के देख के आदमी डरे, इस सारी बातों के देख करके आदमी परेशान हुई जी और विमुख हुई जी। बाइबल कहेला, यहाँ लिखल जल प्रकाशित 2 अध्याय के 4 पद में ईश्वर कहेला, हाँ, पर मुझे तेरे विरुद्ध पर मुझे तेरे विरुद्ध यह कहना है यह कहना है कि तूने अपना पहला सा प्रेम छोड़ दिया। तूने अपना पहला सा प्रेम छोड़ दिया है। जिस समय हमरे विश्वास में प्रभु में आली, हालेलुया, यीशु ख्रिस्त में हमरे प्रभु में आली, हालेलुया, नया नया, उस समय हमरे विश्वास कैसन रहे? ईश्वर कल वो विश्वास के तो खोई चुकले। उस समय हर संडे चर्च में जात रहे, हालेलुया, हर एक शुक्रवार या तो हर एक बुधवार हमरे उन उपवास में रहत रहे, हालेलुया। कुछ भी दर्द पड़ला, कुछ भी बीमारी, कुछ भी समस्या अलग, हमरे घुटना टेक के प्रार्थना करत रहे, काइंद काइंद के हे परमेश्वर, इस समस्या के दूर हटाओ, हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, जब हमरे ईश्वर में शुरू शुरू वाली, प्रभु में शुरू शुरू वाली, एक से एक प्रभु के स्तुति के लगिन गीत मन लिख लिख करके खता भरवाई दी, हालेलुया। हालेलुया। और चर्च में जाके नया नया गीत मन गावत रही, सुनत रही, सब कुछ करे, नया विश्वास। परमेश्वर कहेला, तो वो पहला सा प्रेम के तो खोई देहिस, छोड़ देहिस। अब दुख पर लेकर ठीक जाई जाती, दुख से अलग, हालेलुया। हालेलुया। कुछ तकलीफ समस्या हो गेला खोले काटी प्रभु बटे आ जाती, फिर सब समाधान हो लगने खत्म। एखान बहुत सारे आदमी आए कि खरवास चलाते, करीब टाइट से बिनती उनती कराते, खरवास सिराला खत्म। ईश्वर का कहना, और एक बार, मुझे तेरे विरोध में कुछ कहना है, कहले ईश्वर, हाँ। पर मुझे तेरे विरुद्ध यह कहना है पर कि मुझे तेरे विरुद्ध यह कहना है कि तूने अपना पहला सा तूने प्रेम अपना पहला सा प्रेम छोड़ दिया है। छोड़ दिया है। जैसे पहले परमेश्वर के प्यार करत रहिस, वो प्यार के तय छोड़ देहिस, ईश्वर हमरे के कहा थे। आगे पढ़ा। अच्छा बात। सो चेत कर कि तू कहाँ से गिरा है। तो चेत कर कि तुम कहाँ से गिरा, हाँ, और मन फिरा, मन फिरा, और पहले के समान, पहले के समान काम कर, काम कर। और यदि तू मन ना फिराए, यदि तुम मन ना फिराए, तो मैं तेरे पास आकर तेरी दीवट को उस स्थान से हटा दूंगा। हटा दूंगा। हालेलुया। परमेश्वर कहे, यदि ते मन नहीं फिरावे तो दिया जो जला थे तो हटा के दूसरा जगह में रख दूंगा। हालेलुया। हालेलुया। परमेश्वर के वचन कहे, सोच कि तू कहाँ से कमजोर होले। विश्वास में पहले मोहरुक विनती करत रहो, पहले मोहरुक विश्वास में रहो, पहले बहुत स्ट्रांग रहो। सोच कहल परमेश्वर, चिंता कर कि कहाँ से तू कमजोर होले, कौन विषय को तो कमजोर कर लग, कौन दिन से तो स्लो होले, कितनी महीना से स्लो होले, कौन टाइम से स्लो होले, कौन वक्त से स्लो होले, उस बात के सोच और मन फिराओ और वापस आओ परमेश्वर के बटे कहे। हालेलुया। हालेलुया। परमेश्वर कहल नहीं तो दीपट जो है, तो दिया जो है, वो के अलग कर दो। हालेलुया। हालेलुया। जो प्रिय भाई बहन, उस गांव के आदमी जो परमेश्वर के त्याग लाए, चाहे कि वो बुजुर्ग आदमी जो परमेश्वर के त्याग के भागला, छोड़ दिला परमेश्वर के, प्रिय भाई बहन मतलब का है कि बाइबल कहेला हमरे अगर देखा तो प्रिय भाई बहन रोमी 1 अध्याय के 28 से लिखल जाएला। हालेलुया। 1 अध्याय के 28 से लेकर के 32 पद तक हमरे मन खोला पर पढ़ा। रोमी 1 अध्याय के 28 से लेकर 32। प्रिय भाई बहन मनुष्य सोचे हमने छोड़ दिया प्रभु को, हमने यीशु को त्याग दिया है। मनुष्य ढिंडोरा पीटे ना, लेकिन तुमने परमेश्वर को नहीं छोड़ा, परमेश्वर ने तुमको छोड़ा है। यह लिखा जाएगा। हालेलुया। मोय और बिनती नहीं जा, मैं छोड़ दिलो यीशु के, मैं छोड़ दिलो बिनती प्रार्थना। हालेलुया। मैं गिरजा जाग बंद कर दिलो, मैं मोय अब ईश्वर के विश्वास में नहीं चलबो। तो चलबे नहीं चलबे तो कि क्या अधिकार दी है, बल्कि परमेश्वर तो के रिजेक्ट करला। हालेलुया। परमेश्वर रिजेक्ट करला। हालेलुया। हालेलुया। प्रभु कहले तो ठंडा आहिस ना गरम आहिस, तो उषुम है। हालेलुया। हालेलुया। यीशु कहले देख मैं तो उगले वाला उल्टी करे वाला, तो ये कहाँ से ईश्वर के छोड़ के भागने वाला पैदा होने। हालेलुया। हालेलुया। बल्कि परमेश्वर तो कहीं तो को उल्टी तो नहीं कर दी है। हालेलुया। हालेलुया। ईश्वर है तो के साइड नहीं कर दे, ये आदमी और नहीं सुधरी जा। बाइबल कहल, मोय नहीं कहा था। मनुष्य सोचत रही, भाई, मोय प्रभु के छोड़लो, मोय ईश्वर के छोड़लो, मोय विनती छोड़लो, मोय प्रार्थना छोड़लो, मोय गिरिजा जाके छोड़लो, मोय ईश्वर के त्याग लो, आवे मोय ही नहीं चल लो। लेकिन कहीं ऐसा ना हो कि ईश्वर तो कहीं तो के नहीं छोड़ दिए तो। हालेलुया। लेकिन दिल करा थे मोय छोड़ो, ये तो का छोड़बे? हालेलुया। परमेश्वर तो के रिजेक्ट कर रही है, बाइबल में लिखल जाएला। हाँ, पढ़ा रोमी 1 अध्याय कर 28 से लेकर के। और जब उन्होंने परमेश्वर को पहचानना ना चाहा, जब उन्होंने परमेश्वर को पहचानना ना चाहा, इसलिए परमेश्वर ने भी उन्हें उनके निकम्मे मन पर उनके निकम्मे मन पर छोड़ दिया। जोर से कहा। हालेलुया। परमेश्वर कहा थे, जब मनुष्य, जब इंसान परमेश्वर के जाने के लगिन इच्छा ही नहीं प्रकट कर लग, ईश्वर के विरुद्ध आगे में आगे जाए के लगिन इंटरेस्टेड ही नहीं होला, तो परमेश्वर कहल उमन के हालत में परमेश्वर भी छोड़ दिला। बुझाती? हालेलुया। मनुष्य के है कि परमेश्वर के छोड़ के भागी? ईश्वर चाहता तो राजा के घर में जन्म लेकर तलवार धर किया था, जैसे धर्म परिवर्तन के नाम होते, एक एक तलवार, चलो इधर, काले सब डारे मारे जाते। लेकिन ईश्वर उस तरह अन्याय नहीं रहे। वो एक मामूली सी बढ़े घर में जन्म ले लग, ताकि प्रिय भाई बहन, मनुष्य ओकर प्रेम के द्वारा ईश्वर के जाने, डरवाए के नहीं, कि कोई जबरदस्ती करके नहीं। इस शरीर अपने बना है, इस जीवन के उहे दई है, मगर मगर प्रिय भाई बहन, परमेश्वर हमारे शरीर के ऊपर दखल अंदाजी नहीं करेला, हमार मन के ऊपर डिपेंड करेला। यदि हमरे प्रभु के विश्वास करब और पाप के त्यागब तो परमेश्वर धन्य कही। लेकिन जबरन कोई आदमी अगर पाप डराए के प्रभु बटियावी, परमेश्वर की इच्छा अच्छा नहीं लगेला। हालेलुया। यह परमेश्वर कहल, जो मनुष्य ईश्वर के जाने के इंटरेस्टेड नखे, ईश्वर के ग्रहण करे के लगे उनके मन नखे, परमेश्वर के रास्ता में चले के लगे उनकी इच्छा नखे, तो परमेश्वर कहल उकर अधर्मी मन के साथ में परमेश्वर भी कहेला, बस करा, जाओ अपनी रास्ता में, तुम अपनी रास्ता में चला जाओ। परमेश्वर कर हृदय की भी कठोर में रख दे जा। हालेलुया। हालेलुया। परमेश्वर के हमरे छोड़ने वाला के है कि परमेश्वर खुद हमरे के छोड़ेला, खुद हमरे के त्यागेला? वो व्यक्ति मन सोचत रहे कि हमने प्रभु यीशु को छोड़ दिया, लेकिन प्रभु यह बाइबल का है, प्रभु यीशु को तुमने कहाँ छोड़ा है? यीशु ने तुम्हारी चाल चलन देखकर तुमको छोड़ा है। हालेलुया। हालेलुया। तुम्हारी आचरण व्यवहार देखकर छोड़ा है, तुम्हारी कठोर पाप मन सोच देख करके छोड़ा है, तुम्हारी अधर्म विचारों को देख करके यीशु नसरित ने तुम्हें त्यागा है। तुमने यीशु को नहीं त्यागा है, बल्कि यीशु नसरित ने तुमको त्यागा है। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, परमेश्वर के सामने पवित्र आदमी के कमी न खाए, यीशु के अनुयायी के कमी न खाए, लेकिन परमेश्वर चाहे कि कोई नाश ना हो, कोई बर्बाद ना हो, कोई नरक ना जाए, कोई शैतान के साथ में नष्ट ना हो, ये प्रभु के मनसा है। लेकिन तो परमेश्वर की इच्छा करने वाले ऊपर लेकिन जान देने वाले संसार में कमी न खाए। हालेलुया। हाल ही में प्रिय भाई बहन, शायद हमारे कौन सी एरिया में, इराक में कि अफगानिस्तान की, इराक में कि कहाँ एक ठो देश में कई आदमी के आतंकवादी मन क्रिश्चियन है कहीं कहीं करके कम से कम 30 जन की कितना जन आदमी के गला रेत के मोरा दिला। हालेलुया। उमन कभी भी निकाले कि मुझे मत मारिए, हम आपका ये जो कहेंगे वो अनुसार चलेंगे, कहीं कि उमन एक्सेप्ट नहीं कर रहे, उमन घुटना टेक दिले हैं। हालेलुया। यीशु के मनवा कि नहीं? हमरे यीशु के मानब। घुटना टेक दिले, मन के भेचा रेत दिले। हालेलुया। ईश्वर के सामने पवित्र आदमी के कमी नखे, ईश्वर के लगिन जीवन देने वाले मनुष्य के कमी नखे, ईश्वर के राज्य में जाने वालों के कमी नखे। लेकिन परमेश्वर सोचेला कि हर आदमी मन फिराओ, पवित्र हो, ताकि स्वर्ग के राज्य मन के लगिन बे डेरा हो। हालेलुया। हालेलुया। और फिर भाई बहन, 30 आदमी अगर विनष्ट भी हो जाए, हाँ, प्रभु के दुख लगी, लेकिन तो का करी? बाइबल कल जबकि उमन चाहबे नहीं करत है, उमन के मन के कठोर बना है, पाप बना है, गरम ना ठंडा। ईश्वर कहले एक तो ठंडा हुई जा या तो गर्म हुई जा। हालेलुया। एक तो ईश्वर बटे आओ, एक तो पूरा तरह जाओ, लेकिन तो यहाँ विनती भी जाती तो कुछ करा दी। ईश्वर कल तो प्रेम जो है कि ना ठंडा है ना गर्म है, उसूम है। परमेश्वर ही अगर वचन में लिखा जाए लो, लेकिन उसन आदमी के परमेश्वर का करे, उमन के हालत में छोड़ दे जाओ तब। लेकिन ईश्वर के उमन छोड़ के नहीं भाई गए, बल्कि ईश्वर ही छोड़ देला। हालेलुया। हालेलुया। बाइबल कहल उमन के अज्ञानिता हृदय में, उमन के कठोर हृदय में ईश्वर छोड़ देल जाता, जो करा this कर तो इच्छा। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमरे ईश्वर के नहीं छोड़े, ईश्वर ही हमरे के छोड़ेला। जब हमरे बदमाशी करे, पाप करे, हमरे ईश्वर के दुख पहुंचल, कठोर बन जिल, जितनो होले भी हमरे वही ढीठ कर ढीठ, ईश्वर के बारे जाने के इंटरेस्ट रखे, ईश्वर के बारे भी चले इंटरेस्ट रखे, ईश्वर के लगिन हमरे इंटरेस्टेड रखे, खाली ईश्वर है हमरे के त्याग के दिल, छोड़ दिल। आगे बढ़ा ताकि कि वे अनुचित काम करें। हाँ? अनुचित काम करें, ताकि वे अनुचित काम करें। हालेलुया। हालेलुया। ईश्वर ही छोड़ दिलु मन के उमन के हालत में, ताकि और बुरा बुरा काम करते जाओ। हालेलुया। आज तो कटी कटी बुरा पाप करत है और डबल डबल पाप करो, कहीं कि ईश्वर उनके वही हालत में छोड़ देला। ये नहीं कि हमरे छोड़ के भाग दिली, हमरे बड़े हाँ मोए के बिनती नहीं करो, नहीं जाओ मैं ईश्वर के छोड़ लो। बहुत सारे आदमी कहे ना, वो जो राजस्थान के जो परिवार भी शायद वो डिंग मारत रहा, छाती पीट के कहत रहा, हमरे ईश्वर के छोड़ दे। लेकिन देख देख खाली वचन कहा थे कि ईश्वर के तोय का छोड़बे, ईश्वर तोके छोड़लक ताकि तोय और बुरा बुरा काम कर। हालेलुया। हालेलुया। बुरा काम कर, अधर्म काम कर, अपराध काम कर। आगे पढ़ा लिखा है, सो वे सब प्रकार के अधर्म, सब प्रकार के अधर्म और दुष्टता, और दुष्टता, और लोभ, और लोभ, और बैरभाव, और बैरभाव से भर गए, और वे भर गए। जब ईश्वर छोड़ दिलो ये सब कुछ कर जीवन में भर जाएगा। हालेलुया। आगे, और डाह, और हत्या, हत्या, और झगड़े, झगड़े, और छल, और छल, और ईर्ष्या, और ईर्ष्या से भरपूर हो गए। ये सब से भरपूर हो गए। जब ईश्वर छोड़ दे तो ये सब कुछ तो कब्जा कर ली और कब्जा हुई जी। हालेलुया। हालेलुया। भी भाई बहन, मनुष्य परमेश्वर के त्यागे नहीं परी, बल्कि जब परमेश्वर के अज्ञानता काम में उमन लग रहा है तो परमेश्वर के वचन कहे उमन के हालत में परमेश्वर छोड़ देला, उमन के जबरदस्त नहीं करेला, उमन के जबरन नहीं करेला। हालेलुया। और उमन पाप और बुराई, हत्या, लूटफाट, चोरी, डकैती, नाना प्रकार के बैरभाव उत्पन्न शैतानिक कार्य में उमन विलुप्त होकर करके अपने जीवन के नष्ट कर देगा। बाइबल के आगे पढ़ा, और चुगलीखोर, चुगलीखोर, बदनाम करने वाले, बदनाम करने वाले, यीशु में राहो जो का के पालो। हालेलुया। बदनाम करने वाले, हाँ, परमेश्वर के देखने में घृणित, और परमेश्वर की दृष्टि में घृणित, और औरों का अनादर करने वाले, और औरों का अनादर करने वाले, अभिमानी, अभिमानी, डिंगमार, है? डिंगमार, बुरी बुरी बातों को बनाने वाले, बुरी बुरी बातों को बनाने वाले, माता पिता की आज्ञा ना मानने वाले, माता पिता की आज्ञा ना मानने वाले, निर्बुद्धि, निर्बुद्धि, विश्वासघाती, विश्वासघाती, माया रहित और निर्दय हो गए, निर्दय हो गए। इस तरह अपराध मन के अंदर ठुस ठुस के भराई दी जब ईश्वर छोड़ दी तो। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई मेरे, बाइबल कहेला और जा जितना कार्य अपराधी पाप कर नहीं। हालेलुया। मुझे पर पूरा क्लियर से मेरा और एक बुझाल सादरी भाषा में प्रिय भाई बहन की जितना काटी माटी का करा दी पाप, जा मैं छोड़ दिलो, जा तोर हालत नहीं, जितना अपराध करा दी कर, जितने लिखा है सब अपराध मन के अंदर में ठिस ठिस के बैठ जाए। हालेलुया। इतना सिंपल से कितना बड़ा बात लिखा है यहाँ। हालेलुया। इसलिए वे सब प्रकार के अधर्म, दुष्टता और लोभ और बैरभाव से भर गए, और डाह और हत्या और झगड़े और छल और ईर्ष्या से भरपूर हो गए, और चुगलखोर, बदनाम करने वाले, परमेश्वर से घृणा करने वाले, दूसरे का अनादर करने वाले, अभिमानी, डिंगमर, बुरी बुरी बातों से बनाने वाले, हालेलुया, माता पिता की आज्ञा ना मानने वाले, निर्बुद्धि, विश्वासघाती, माया रहित और निर्दय हो गए। वे तो परमेश्वर की यह विधि जानते हैं कि ऐसे ऐसे काम करने वाले मृत्यु दंड के योग्य हैं, जानते हैं, फिर भी वही सब करा था। तो परमेश्वर क्या करे, जब तो हालत में भैया चल जाओ। हालेलुया। हालेलुया। तो भी न केवल आप ही ऐसे काम करते हैं वरन करने वालों से भी प्रसन्न होते हैं। हालेलुया। हालेलुया। उस बुजुर्ग आदमी कहते हैं और जो चाचा जी और सब जो मिशन है सब आएगा, सबको लाना होगा। हालेलुया। हालेलुया। 30 साल पर एगो पास्टर काम करलक, 30 साल ईश्वर के प्रचार करलक आदमी, का बुझलक, का सिखलक, का नहीं पढ़लक। का तो कर बाइबल लिखा है कि अंत के समय में आदमी सब पीछे हट जावे। हमरे काले निकाले का हुई, इसने हुई। ये तो पहला स्टोरी रौरी के बता था। और भी बहुत सारे घटक जाते हैं हमारे बीच में, हमारे गांव में, हमारे शहर में, हमारे टाउन में, हमारे अड़ोस पड़ोस में। ये सब कुछ घटना घटक जाते, प्रिय भाई बहन, क्योंकि ईश्वर के एक भी वचन नहीं टली। बाइबल कहले, एक बिंदु की एक छेद भी परमेश्वर के बिना पूरा हुए नहीं टली। हालेलुया। हालेलुया। सब कुछ पूरा हुई, सब कुछ कंप्लीट हुई, सब कुछ होबी, ओकर बाद परमेश्वर के राव के निकट आवी। हालेलुया। प्रिय भाई बहन, परमेश्वर इसी तरह अपना हालत में छोड़ देला। जो आदमी ईश्वर से दूर जाए ना, ईश्वर से भागे ना, उमन के वही हालत में जा, तब अपने इच्छा से चल। हालेलुया। प्रिय भाई बहन, इसी प्रकार ईश्वर त्याग देल, ईश्वर छोड़ देल होले उमन के जीवन में सारे अपराध हुई जाएला। बढ़िया बढ़िया गोइठ बनाए के वाला बन जाए ना, कहा भाई बहन। हालेलुया। बढ़िया बढ़िया स्टोरी बनाए करके फंसाए देने वाला आदमी बन जाए बाइबल का। हालेलुया। निंदा करे वाला आदमी बन जाए मन बाद में, और प्रिय भाई, ठट्टा करने वाला मनुष्य बन जाए मन, कहा थे भाई बहन, जो ईश्वर के छोड़ के भागेला, जो परमेश्वर के त्यागेला। प्रिय भाई बहन, और बहुत बड़ा इंपॉर्टेंट बात मैं बताए चाहो ना, आई सोचना तरफ जो अधर्म होते वो बहुत कम होते। क्यों? आई हमरे देखा तो दूसरी थेसलोनी देखा 2 अध्याय के 7 पद में देखा जल्दी से मोबाइल में, लेकिन मोबाइल से सबसे सुंदर और अच्छा वही के बाइबल हाथ में रखना। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, हाँ, बाइबल हाथ में रही पवित्रता अपने आप के अनुभव लगेला। मोबाइल तो गोटे अलग प्रकार के। हाँ, पढ़ा। दूसरा थेसलोनी 2 के 7। क्योंकि अधर्म का भेद अब भी कार्य करता करता जाता है। अधर्म का भेद आज भी कार्य करता जा रहा है, जाता है, पर अभी एक रोकने वाला है। पर अभी एक रोकने वाला शक्ति। पढ़ा। और जब तक वह दूर ना हो जाए, वह रोके रहेगा। हमरे जब तक इस पृथ्वी में आए नहीं, जो भी पाप होते, जो भी अपराध होते, कटी कंट्रोल में आए। हालेलुया। हालेलुया। जिस दिन ईश्वर के आदमी यहाँ से उठ गया ना है, और मुश्किल है दुनिया के रोके के। बाइबल कहते, हालेलुया, कि परमेश्वर के वचन कहे दूसरी थेसलोनी, प्रिय भाई बहन, और 2 अध्याय के 7 पद में लिखल जाए, क्योंकि अधर्म का भेद अब भी कार्य करता जाता है, पर अभी एक रोकने वाला है। एक रोकने वाला है। कौन है रोकने वाला? उस अधर्म शक्ति के रोके वाला कोई यहाँ है, वो के है? के कहाँ बैठा है? तो हालेलुया। जो अधर्म को बढ़ा थे, फिर भी जो अधर्म एखन होथे वो कंट्रोल में फिर भी आए, इससे भी और होवी ज्यादा होए चाहिए, लेकिन एखन काटी कंट्रोल में आए। ई लगे नी बढ़े परा थे अधर्म को, ज्यादा पाप नहीं हुआ थे, क्योंकि यहाँ कोई रोके वाला मौजूद है। क्या है? और एक बार एक दूसरे परमेश्वर। हालेलुया। क्योंकि प्रभु यीशु ख्रीस्त उकर शक्ति हमारे बीच में काम करा थे, इस दुनिया में काम करा थे, संसार में काम करा थे। लेकिन जितना अपराध होते तो होते, उससे भी और बढ़ी। प्रिय भाई बहन, देखा थे हमरे जितना ही दुनिया हिने जाते जाते, माने कैट के आदमी के फ्रिज में रखे कभी सुन रही जिंदगी नहीं सुन रही। गिलक साल से उकर अगले साल से हमरे सुना थी, जाने के हो कि महाराज के कैट के पीस पीस टुकड़ा टुकड़ा कर के फ्रिज में प्लास्टिक में बांध बांध के रही के एक खाना जाए के फेंका था। मैंने सोचा अधर्म कितना बढ़ाते देखा। हालेलुया। ये भाई बहन, अधर्म अपराध किस तरह बढ़ाते, लेकिन भी प्रभु के वचन कह यीशु आहे कह के कंट्रोल में आहे, मतलब और भी खतरा अधर्म हुई जो सोच से बाहर हुई है। अब तो फ्रिज वाला फ्रिज तो कालो कालो गेला तक तो हमरे देखा तरी कि कुकर में ओके रींद के सिझा दे, कुकुर मन के जाए जाए के मस्त हिर हिर के देते। हालेलुया। लेकिन ईश्वर कहे इससे भी और अधर्म हुई, इससे भी और बड़ा अधर्म हुई। हालेलुया। हालेलुया। मत भाई बहन, हमारे एरिया में मैं सुन लो, मैं सच्चाई में नहीं जाई ना, फिर भी सुने के में कि उकर पत्नी के मार मार के हत्या कर दिलक, मोर गेलक। मोरल के पीछे उकर साथ में शारीरिक संपर्क रखे और अपने ही उठाए के हॉस्पिटल ले गया और लाश देखल तो मर चुकी है। जब ओकर पोस्टमार्टम होला तो पता चला थी कि माइर है, पीठ है और मरुआ है, मरुआल पीछे ओकर साथ में शारीरिक संपर्क रही है। ये बात उस लाश को प्रूफ बताते। हालेलुया। कितना अधर्म, कितनी पाप, कितनी बुराई। हालेलुया। तो परमेश्वर के वचन कहेला, इससे भी बड़ा पाप हो जाते दुनिया में, लेकिन अब कटी कंट्रोल है, क्योंकि यीशु ख्रिस्त मौजूद है। जिस दिन अपने आवी रौडे के मुखे जितना विश्वास करने वाले के अपने स्वर्ग में ले जाई, उकर वजह जो पृथ्वी में घटना घटी, जिंदगी में सोच नहीं रहा है आदमी, संसार में सोच नहीं रहा है। वो पाप के तोहरे भी नहीं जाइन कि मोय भी नहीं जाइन। वो भयंकर भयंकर अधर्म अपराध हो जाते दुनिया में, वो खतरा खतरा कार्य हो जाते कि रौरे मोय जिंदगी में नहीं सुन रही, वो हो जाते। हालेलुया। धीरे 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 अधर्म बढ़ाते, धीरे धीरे पाप बढ़ाते, धीरे धीरे गुनाह बढ़ाते, धीरे धीरे असत्य बढ़ाते, धीरे धीरे चोरी बढ़ाते। चोरी के डिजाइन डिजाइन चोरी, नाना प्रकार के चोरी। हालेलुया। बेविचार बढ़ाते, रेप बलात्कार बढ़ाते, नाना नाना तरीका। हालेलुया। क्योंकि परमेश्वर के वचन कहेला, आइज रोकने वाला यीशु मसीह आहे, कहे कि कुछ बर्दाश्त आहे, कंट्रोल आएगो, जब खत्म हुई तो अब सोचे के नाम नहीं। हालेलुया। प्रिय भाई बहन, मगर परमेश्वर कहे, लेकिन तोहरे मन आज जितना विश्वास करने वाला आज इस वचन मन के सुना था प्रिय भाई बहन, और जितना भी यूट्यूब के माध्यम से सुनवाए, प्रत्येक व्यक्ति के लगे परमेश्वर के वचन कहल कि हमरे के कैसे रहे आज के दुनिया में, उस विषय में हमरे देखा। एफिसी 4 अध्याय के 17 से लेकर के 24 पद तक हमरे में पढ़ा और प्रार्थना के और हमरे मन आगे बढ़ा। जल्दी से खोला एफिसी 4 अध्याय के 17 से लेकर 24। इसलिए मैं यह कहता हूँ, इसलिए मैं यह कहता हूँ, और प्रभु ने जताए देता हूँ, प्रभु में जताए देता हूँ कि जैसे अन्य जातीय लोग अपने मन की अनर्थ की रीति पर चलते हैं, तुम अब से फिर ऐसे ना चलो, वैसे ना चलो। मन जो कहला वो कर रहा है, मन जो चाहला वो कर रहा है। पाप हो, बुराई हो, अच्छा हो, भला हो, कोई मतलब ना के। मन करलक जो उस तरह चल रहा है संसार के आदमी, लेकिन तोहरे मन उसे ना चला। ईश्वर कहेगा जो मन कर लगू करे, जो मन कर लगू खाए, जो मन कर लगू पिए, जो मन कर लगू पिंधे, जो मन कर लगू सजे, जो मन कर लग सजाए। हालेलुया। परमेश्वर कहे संसार के आदमी सारी चीजें करत है, मगर परमेश्वर के आदमी के प्रभु कहा थे कि सब कुछ तोहरे ना करवा। हालेलुया। प्रियो भाई बहन, परमेश्वर के लिए इसलिए मैं ये कहता हूं कि और प्रभु में आग्रह करता हूं कि जैसे अन्य जातियां लोग अपने मन की अनर्थ की रीति पर चलते हैं, तुम अब से फिर ऐसी ना चलो। हालेलुया। अब तो हर मन से चलेगा ना, बल्कि प्रभु की इच्छा से चलेगा है। ईश्वर चाहते का, ईश्वर का खुशी हुई क्या मैं इस तरह जीवन यापन करबो तो परमेश्वर का आनंद मने कि मोर जिंदगी ऐसे हुई, मोर परिवार ऐसे हुई। तो परमेश्वर का वचन कहल दुनिया चला थे से, लेकिन तोर यार बाबा ना चला। ओ दुनिया तो पिंधा था, हमरे पिंधे खराब हुई ना कहा। हालेलुया। दुनिया के आदमी तो जीन्स पिंधा था, हमरे पिंधा माने उदाहरण के सब रूप में। हालेलुया। ईश्वर कहल अब तोहरे उसे ना करा। परमेश्वर के वचन कहेला क्योंकि उनकी बुद्धि अंधेर हो गई है और उस अज्ञानता के कारण जो उनमें है और उनके मन की कठोरता के कारण वे परमेश्वर के जीवित जीवन से अलग किए हुए हैं। हालेलुया। यह लिखल जाए क्योंकि उन मन के बुद्धि जो है कि निर्बुद्धि भ्रष्ट हुई जाए। हालेलुया। भ्रष्ट हुई जाए। अब टाउन में जाब तो ये आदमी के शर्म लगी, प्रिय भाई बहन क्रॉस करे लगे, सोचे पड़ी बाबा है बेटी चलाते माए चलाते और मन के ड्रेसिंग उगन के बेटी मन के, लेकिन वो माए बाप के कुछ मालूम ना के दूसरा के देखे वाला के खराब लगा थे। हालेलुया। दूसरा देखे वाला के खराब लगा। मैं प्रिय भाई बहन एक घर में जा रहा हूँ, एक छोटा सा बच्चा एथी छोटा 3-4 साल के छुआ रही, बाप हर के मोबाइल के धई रहे, दे बाबू मोबाइल का इतना कांचा भाड़ भाड़ लग छे और आबार कह के पार। अबे कहा थे आबाहर बैठे, लेकिन आबाहर की कोई तकलीफ नहीं लगाते, कोई टेंशन नहीं लगाते, ना ही लाज लगाते, ना कुछ नहीं लगाते उनके। क्यों? क्योंकि अगर बुद्धि भ्रष्ट हुई जाएगी कर बाप के। हालेलुया। जो अपनी बेटा बेटी मन के उस रास्ता में चले के लेकिन उल्हाना देता है और प्रोत्साहन ना कराता है कि चलो। हालेलुया। परमेश्वर मगर कह तोहरे उसे ना चलवा, क्योंकि उमन के बुद्धि भ्रष्ट हुई है, तोहर बुद्धि भ्रष्ट नहीं हुई है। हालेलुया। उमन अंधकार के संतान है, तोहरे उजाला यीशु मसीह के जीवित परमेश्वर के संतान है। हालेलुया। हालेलुया। तोहर पहनना, तोहर घूमना, तोहर खाना, तोहर पीना, तोहर गोठियाना, तोहर बतियाना, तोहर सोच विचार, टोटल चीज मसीह के साथ होना चाहिए। संसार के अनुसार नहीं, संसार की तरह नहीं, दुनिया की तरह नहीं। सब आदमी तो पीता है, सब आदमी तो कराता है, सब आदमी तो चलाता है, उस तरह परमेश्वर नहीं कहे। उमन के बुद्धि भ्रष्ट हुई जाए, ईश्वर के वचन कहे से, लेकिन उमन के भला और बुरा दिखाई नहीं देला। लेकिन तोहर बुद्धि भ्रष्ट नहीं हुई है, हमर बुद्धि भ्रष्ट नहीं हुई है, हमरे मन ज्योति के संतान है कि यीशु मसीह के। हालेलुया। और यहाँ बाइबल में संपूर्ण रीति से लिखे कि तोरे उस तरह ना चलबा, यहाँ लिखल जाएला। हालेलुया। कठोर हो गया है और उनकी जीवन अलग किए गए हैं मसीह के जीवन से, उमन के जिंदगी के अलगा कर दिए हैं, तो मजबूर है उमन को सब कुछ करा थे, उमन के अच्छा लगा थे, भला लगा थे, बेटर लगा थे, बढ़िया लगा थे। हालेलुया, हालेलुया। बाइबल कहल और वे शूद्र होकर लुचपन में लग गए हैं कि सब प्रकार की गंदे काम लालसा से किया करे। पर तुमने मसीह को ऐसी शिक्षा नहीं पाई, वरन तुमने सचमुच उसी की सुनी और जैसा यीशु में सत्य है, उसी में सिखाए भी गए कि तुम पिछले चाल चलन के पुराने मनुष्यत्व को, जो भरमाने वाली अभिलाषाओं के अनुसार भ्रष्ट होता जाता है, उतार डालो और अपने मन की आत्मिक स्वभाव में नए बनते जाओ और नए मनुष्यत्व को पहन लो, जो परमेश्वर के अनुरूप सत्य की धार्मिकता और पवित्रता में सुरजा गया है। यीशु के पिन लवा और पवित्र जीवन यापन कर के बाइबल कहला। और सब मन खड़ा हो। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, ये परमेश्वर की इच्छा, ये ईश्वर की योजना, ये प्रभु की योजना है कि मनुष्य सोची मोय परमेश्वर के त्याग दिलो, लेकिन परमेश्वर के मनुष्य का छोड़ी, उल्टा परमेश्वर के छुई दे। हालेलुया। उल्टा परमेश्वर के तोर हालत में तो जा, जो कराती इसका। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, लेकिन परमेश्वर कहेला जैसे संसार चलाते रहो रे, मैं हमरे मन उस तरह नहीं चला। हमार परमेश्वर जीवित है और हमारे ईश्वर के अनुसार, ईश्वर के इच्छा के अनुसार अपने जीवन के, अपने मन के सोच के, विचार के करो। हालेलुया। हालेलुया। प्रभु यही चाहेला, ईश्वर के यही चाहेला। पहले परमेश्वर के वचन कहल जबकि अंत हो जाते, संसार दुनिया अंत हो जाते, दुनिया खत्म हो जाते, बहुत सारे आदमी भटक जाए, ईश्वर के भुलाए के, ईश्वर के छोड़ के कमजोर हो जाए, विश्वास में कमजोर दुर्बल हो जाए। हो सके तो तोहर दोस्त, तोहर फ्रेंड, चल रे गिर जा, आज नहीं जाबो, कल अभी हफ्ता से जाबो। हालेलुया। हालेलुया। हो ठीक है, दूसरी हफ्ता फिर पूछवा, आई जो करी मान नहीं करा थे, अगले हफ्ता तक जाबो करी। हालेलुया। हो सके तो तोहर परिवार के आदमी लूज हो जावे, हो सके तो तोहर परेशानी बढ़ी जी, तोहर अपने सामने कोई परमेश्वर के इंटरेस्टेड नहीं दवाए, लेकिन परमेश्वर कहते अपने परमेश्वर के धैर्य रख। हालेलुया। हालेलुया। लूज ना हो, दुर्बल ना हो, कहीं ऐसा ना हो कि परमेश्वर उल्टी कर दी, जब परमेश्वर छोड़ दी। हालेलुया। हालेलुया। ओकर पीछे तो और के रक्षा करी, के सहायता करी? हालेलुया। हालेलुया। काहे प्रिय भाई बहन, एक सत्य स्टोरी मैं बताए चाहूँ ना, और एक विषय जो प्रिय भाई बहन बड़ी विश्वास में व्यक्ति रहे और बहुत विश्वास करत रहे, बहुत परमेश्वर के मानत रहे, लेकिन धीरे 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 ओकर अंदर अपराध और अधर्म में मन में गठन होलक और ईश्वर के छोड़ दिलक। और ईश्वर के जब ओकर विरोध में काम करलक तो ईश्वरों भी सोचला कितना बुझाबो, कितना मनाबो, अपन हालत में छोड़ दिलक ओके। हालेलुया। प्रिय भाई बहन, वो आदमी इतनी अपराध करलक, इतनी अपराध करलक, इतनी गुनाह में डूब गेलक कि जेल में मौजूद है इस समय। हालेलुया। हालेलुया। जेल में मौजूद है, क्योंकि ईश्वर जब छोड़ी तो जो पाप छोटे मोटे हमरे भी करते जाते, बड़े बड़े अपराधों के शामिल हुई जब हमरे मन बड़े बड़े गुनाह में शामिल हुई जब। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, देखते रहबा तोहरे मन अपन गांव में, अपन इलाका में जो कटी कटी पिया थे और पैसा ना के होले भी पिया के, लेकिन 10 आदमी आ जावे। हालेलुया। हालेलुया। और एक हस्बैंड और एक बेटा बेटी जो भी आए, पैसा ना दो के, लेकिन जावे कि ना, एक वाला आदमी आ जावे। हालेलुया। लेकिन इको जब पूरा मतवार बन जी सेखन और कोई पूछने वाला नहीं रहा है। हालेलुया। क्योंकि शैतान भेजी वो आदमी मन के मतवा होई के तैयार कर कहे के, लेकिन आदमी मन आए के ले ली के मस्त मस्त पिया में, फ्री में पिया में पी रहा जिंदाबाद हम। हालेलुया। जब वो मतवार पूरा बन जी कर पीछे सब पार, तब वो क्या असलियत में तब वो पिए के लगिन चोरी करे के पड़ी, पिए के लगिन। कुछ करे के पड़ी। Hallelujah. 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 प्रिय भाई बहन, हमारे इलाका में एक स्वामी स्त्री है, हस्बैंड वाइफ है, स्ट्रोंग है, जवान है, मजबूत है। मन सद काम भी करता है तो बढ़िया से जीवन जीता है, लेकिन मार्केट प्लेस में दुटू वो भी मच्छरदनी लगाए के, प्रिय भाई बहन, चारों बड़े चादर ढेप के सुते ना रहती। और उले जो चाय बेचे के वाला, को नाश्ता बेचे के वाला, उमन के प्लेट के धोई देना, बस 50 मिल गला, पी देना, सुई देना, बस उतनी ही मन के जिंदगी है। हालेलुया। हालेलुया। उतने ही मन के जीवन खत्म हो जाएगा। और परमेश्वर कहल कि प्रिय भाई बहन, ऐसे ना हो कि परमेश्वर में तो कोई उल्टी करबो कहेला से, लेकिन हमरे मन प्रभु के साथ इसी प्रकार जुड़ल रहा। प्रिय भाई बहन, हमरे परमेश्वर के छोड़ के नहीं भागा, परमेश्वर हमरे के छोड़ी, प्रभु हमरे के अपन हालत में छोड़ दी हमरे के। से मेरा हमारे जीवन जो है कि नर्क से भी बदतर हुई जी। हालेलुया। हालेलुया। शायद हमरे के हमार हालत के देख करके दुख नहीं लगी, लेकिन दूसरा आदमी देख करके तोर तक परिस्थिति के देख करके तरस खावे। हालेलुया। आई जो ईश्वर पाही, जो यीशु के पाही, वो सदा हमारे जीवन में रखा और वही हमारे मुक्तिदाता, वही शक्तिमान परमेश्वर है कि वही सहारा देने वाला, वही सहायता करने वाला। और प्रत्येक व्यक्ति अपनी